स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पति ददातु विकटसवामरुतपिष्णमातर शिवं यावानो वजसेतो जन्मज्ञः अग्निजीवः मनवा सुरचक्षो विश्वो नो देवा अवसागमन्नः ॐ भद्रं गृणीभिः शृणुयाम देवां भद्रं पचेमासो यत् पितरो भवन्ति मानो मध्याह्निर्माता च पिता च पुत्रो विश्वे देवा अदिति पंचजना अग्निदं ॐ द्यौः शान्ति अन्तरिक्षगौ शान्ति पृथिवी शान्तिरापदे शान्तिरोखदे शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगुण शान्ति सामा शान्तिरेत शान्तिः जतो जत यतो यथा समीहते ततो न अभयं कुरु सन्नो कुरुत जात्यो शान्तिर्भवन्तु सर्वैः शान्तिर्भवन्तु। ॐ श्रीमङ्गलाधिपतये नमः। लक्ष्मीनारायण